सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज वाली बात केऊं मोटोड़ी तीज री, तो मोटोड़ी तीज करां तो किकर तो बा तीज पाछी उजमणी और बिने पूरो ध्यान राखणो चाहिजे। तो पुराने टेम री बात है, एक राजा साहब हेवता, तो राजा साहब री राणी तीज रो व्रत करियोड़ो, तो तीज रो व्रत करियोड़ो तो किकर तो बे पाछी बिन तीज रे मांयने नाडी बणाई छोटी, किकर बा लगाई नीमड़ी और बिन नीमड़ी रे किकर जळण लागी, एन किकर बा नीमड़ी सराप दियो। तो बिन राजा साहब रे लड़का चार हा, तो चारां मूं तीन किकर मरिया ने एक किकर बचियो, जिनी बात केऊं। मोटोड़ी तीज री बात है, पूरी पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। बहुत बढ़िया ज्ञान री बात, आ बात हुणनी जरूरी हुवे। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू, तो उठे राजा साहब रेवे। तो तीज तो बू थेट ऊं थेट हाल्योड़ी है, परापरी में है। तो बू राजा साहब राणी काई करे, तीज रो व्रत करियोड़ो। एक आपां तीज रो व्रत करां, एक तो कोई उजमणो होवे, जण आपां ने हाथू देवे, जण बिने घरे जावां आपां, जण बा मती नीमड़ी कोरे, मती बा नाडी बणावे, एन बे है जित्ता सामग्री बे मती बतावे, काकड़ी है रे, नींबू है रे, केळो है रे, रूपो है रे, सब बे बतावे। आपरे मती बतावे, ब्राह्मणी आवे। एन बू जे उठे कोई रे हाथू नी ओड़न घरे आपां बणा सकां नी, तो सही आपां देखां नी, तो तीज माथे ही आपण माथे पसण हुवे, तूटे। एन बू बे काई करियो, राजा राणी ज्ञान करियो कोई। बे राजा साहब री राणी व्रत करियोड़ो। बारे व्रत करियोड़ो बू जो वा नीमड़ी कोरे नी, तळाव छोटो नेनो, तो बे छोटो बढ़िया नीमड़ी बणायो, नीचे कुंडियो देखण वास्ते। एन बार तीज रो व्रत करियोड़ो, तो बू बा डाली है नी नीमड़ा री, बा लगाई दी। बिन माथे लगावां आपां पाळ माथे। बो दियो बू बिन पेड़ा मेल। बो दियो मेल दियो बू, बो दियो जळबो करे पाड़े। एन बे राजा साहब, राणी साहब ध्यान करियो कोई। ज्यूं बिनी जळपट बू लागे बिन पत्ता रे, नीमड़ी रे। पत्ता रे लागे बू, बा नीमड़ी रे पत्ता बळे। कासे जळपट लागी। हमें बे तो आपरे आछी तरह देखे, पहले तो काकड़ी देखी, नींबू देखियो, रूपो देखियो, जितो हवे जितो हगळा सब देख। एन आपरो व्रत अतना चांद उगो। भगवान ने अरघ लगा चांद बाबा ने। एन बे तो आपरे व्रत खोल। नीमड़ी बू, नीमड़ी सराप दे। नीमड़ी सराप दियो राणी सा ने। कियो म्हारो भळे के कुंडियो आप मांडियो जळलो, एन मने पाड़े रोपी, एन ओ दियो लेन म्हारे पेड़ा में लगाई। तो भाई वा नीमड़ी तो जिंदी है जू जी। पत्ता हरिया भरिया। तो वा नीमड़ी सराप दे। नीमड़ी सराप दियो बू भगवान रे कृपा बारे चार लड़का हा। किने? राजा साहब रे। चार लड़का बू, तो राजा साहब रे लड़का परणावे। एन बे लड़का खत्म है। परणावे न खत्म है जावे। हमें तीन लड़का जाता। हमें बू चिंता करे धणी लुगाई। हे भला भगवान, एड़ो काई बुरो बिगाड़ करियो के आपां। एक लड़को मरे, दो मरे, तीनों ही खत्म है। एक रियो। जित्ते मरे ही कोनी न परणावां न मर जावे। आ बात काई है? तो बू हमें बो एक छोटोड़ो रियो नी, जण डोढा रिश्ता आवे। जो बे राणी एन राजा साहब मन में विचार करे के हम नी परणावां तो ही मरिया, एन परणावां तो ही मरिया। बे चिंता करे तो बे बाने मोटो होस लागो। हमें बू मोटो होस लागोड़ो तो कियो नी, ये तो परणावां तो खरी। देखा देखाणी, इने छोड़ तका परणाई दां, एन धके धके देखी। बे यूं चिंता करे, एन बू बारे मुंडो उतरड़ो। दे 15 बर रो कंवर। तो वो कंवर सा बोलिया के, हे राजा साहब पिताजी, आपरो मुंडो यूं उमना दुमना क्यों रेवो? एक तो चेल पेल रो मुंडो छानो रेवो, एक मुंडो उतरड़ो रेवे। तो हमें बे कहणी नी भावे दोई जणा के बेटा म्हाने चिंता लागोड़ी। बे यूं केवे कोई। गांव रा पूछे के राजा साहब रो छोटोड़ो लड़को परणीजे, ए राजा साहब रो मुंडो दोई जणा री उतरेड़ो। उतरेड़ा है। कोड करे न कोई बात, आपां घणा ही करां कोड। आपां करां। पण बारे दोनां रो मुंडो उतरेड़ो उतरेड़ो रेवे। हाँ। तो बिन लड़का ने पनाई दियो बू। हाँ। पनायो, पतायो, न बो बू, हमें बाप 21 बरी लड़की हैगी। हैगी है। जन्म लेव ने हमचार तो मेले ही है। मेले। बा ई बू व्रत करन लाग। जी। तीज माता रो। हाँ। बा आप रोजीना व्रत करे, बा तो कंवारी हीन करन लागी। हाँ। तो बू बिन व्रत करड़ो, तीज रे हगे दिन लेवनो आय। आई गए है। कुण है होरो जी? कियो भाई मैं ले आऊं, कंवर अठी छो है तो। छोरियो। बे बापड़ा डरता। हाँ। करे काई? करे काई? तो बू आगे तो पगा पाळा ही बेता। बेता। एने के बेल छकड़ी। हाँ। ऐस लेन आवता। हाँ। बे होरो जी बेल छकड़ी लेन आय। आई गया। आया न गनायत राजी हिया। हाँ। तो बाणो तो मुंडो उतरेड़ो उतरेड़ो। हाँ। कियो भाई पनाई दी तो काई ये हाल अपारे बेटा री बहू घरे आ ली। हाँ। एन अपार बेटो जिंदो रे जण जक पड़ी। जण पड़ी। जिते आपां ने जक पड़े को। ने। बा डागलो, जीव डागले छड्योड़ो ऊंचो। छड्योड़ो से। चिंता करे तो बाई। करे है। तो बू बा माँ आपरे बढ़िया सूट डाई दिया बेटी रे। हाँ। एन वो जित की सामग्री वे देखनी। ओहो। तो बिन बेटी रे हाथे घाल दी है। घाल दी। नींबू है रे, काकड़ी है रे, रूपो है रे, वो काई के लाल बटको। हाँ, सब। सब जितो कितो वे नी, हाँ, जको हगलो हाथे घाल, एन एक हाथू घाल दियो। कियो बेटा, जटे थू दिन बदी नी, हाँ। जटे थार होरो जी ने डिचकारी देजे, उठी थू नीमड़ी मांड। हैं के तू उठ मांड लेजे, एन ए देख लेजे हगला के। बिन मई देखे जड़ केवीजे, देखे जड़ तूटा। तो वो बा यूं माँ आपरी शिक्षा देवे। थार पिताजी को केवाड़ देऊं के बेईजी ने। जको थाने डिचकारी देते ही रुक जाई। तो वा जण की कोनी माँ। बे आपरे हेंग हाथ सामग्री घाल। एन बाई ने हीक दे दी। लाडा कोडो। हमें बू बेता बेता दिन बदगो। दिन बदियो न हमें बिन ठा पड़ी रे के हम अपार नीमड़ी देखनी है। बा आपरे डिचकारी दी, होरो जी ने कयोड़ो हो, बेईजी कयो के हुणो होगा के हाँ, मारी बेटी रे व्रत करियोड़ो है। बे बाने जो ठा ही लाया ने के भाई अपारी राणी व्रत करे, एन अपार बेटा री बहू व्रत करियोड़ो तो पत रुक जावां। तो बू भाई बेल छकड़ी रोक दिया, एन कठे नीमड़ी देख न बा लड़की डिचकारी दी, एन नीचे उतरी। तो बू बिन हाथे बेली घाली लाण ने, हाथे पाणी री। बा आपरे जिती किती सामग्री ले, बा बेली ले, ए नीमड़ी खन जाती। बा फूटरो कुंडियो बणा, एन बा नीमड़ी बणा देखण वास्ते कि हम देखूं, काकड़ी न हाकड़ी न बे हगला तैयार कर थाली पूजा, एन मेली, एन कियो हम देखूं, के बू बा नीमड़ी धके धके रवाने हेगी। के बा लड़की मन में होच्यो रे भला भगवान, मैं तो तलई मांडी हूँ। एन आ नीमड़ी धके धके मारू। बा ले आपरी थाली ले पाछी पूजा री, ए लार लार जावे। भले नीमड़ी मांडे एन भले बा धके जाती। के रे मैं तलाव मांडू, एन मैं हम देखनी एन टेम हुए नीमड़ी धके धके नावे। तो बा हाथ जोड़े ऊभी रे। ए नीमड़ी माता, आपरो मैं एड़ो काई बुरो बिगाड़ करियो। एन मैं तो तलई मांडू नीचे न थे धके जाता रो। मने हेवे जड़ी बात बताओ। काई दोष करियो मैं, की दोष करियो तो बताओ। जण नीमड़ी माता एन तीज माता बू पसण हुई। तीज माता एकदम प्रगट है। कियो बेटा, थारो चिंता थू मत कर। थारो कसूर कोनी। के जणा, के थार हाऊ रो कसूर है। है के थार हासू जी रो कसूर। तो कियो केरो कसूर हासू जी रो? के भाई बे तीज माता ने करे छोटा खान करण लागा। पछ बा नीमड़ी मांडी नी, एन बा तलाव मांडी ने पाणी रो छोटो को। तो बुन पाल ने माथे मन नीमड़ी कियो मने रोप। रोप एन पछे नीचे दियो लगायो के पेड़ा रे माई। जण बो दियो चेतन करियो उण टेम मारा पता हगला कलमीज। तो मैं सराप दे दियो के जा राणी सा, थाने जिता किता कंवर है ही पनीजी नी, हगला खत्म है। एन के बा पगा पड़ी लड़की तीज माता, ए तीज माता, आ एड़ी किकर थे करी केवो? तो कियो जा बाई थारो अमर सवाग। तो थे अमर सवाग देवो न थे तो को जे पनीज ते खत्म हो जावे, लुगाई आते ही। जण बे खत्म हो जाई, जण मारो अमर सवाग कटे? तो कियो बेटा तू चिंता मती कर, एन मैं केऊं ज्यूं तू कर। एक मैं केऊं नी ज्यूं कर लेजे, एन पछे थारो धणी मरे कोई। एन एकर तो मरी मारो सराप लागोड़ो, पण पाछो मैं तने जिंदो कर। कुण कियो? तीज माता कियो। नीमड़ी माता ने दोनों। तो कियो बोलो आप थे केवो ज्यूं करां। तो कियो पहला तू देख ले जित्ता कित्ती लायोड़ी थारी सामग्री, जो तू तळाव मांड ले, एन थारो हेंग देख एन पछे थू थारे जाती रीजे। कियो बा कीं कोनी। बा आपरे पूठ छोटी तळावी मांड दी पाणी री। मांड नीमड़ी रोप एन बा तो पूठ री हेंग दियो जोई दियो। एन काकड़ी ने नींबू ने बू जितो कितो सामग्री होपारी हेंग देख लिया। बा देखे ज्यूं देखे जेड़ा तूठा, देखे जेड़ा तूठा। ज्यूं केवे ज्यूं देखे रखे एक एक आपरो आइटम, ज्यूं देखे ज्यूं केवे ज्यूं पाड़े मेले। बा तो आपरे पूठ री देख देखा एन रवाने ही। रवाने इन कियो के हमें मने केवो के तीज माता, थे केवो ज्यूं करूं। जण कियो बेटा, आ तो थारो पति हुतो रेला। हैं? के पति हुतो रे नी, जण सरप आवेला। नीमड़ी माता सराप दियोड़ो है। वो थारा धणी ने दसने आय। तो जण काई करूं? के तू यूं करजे, बेकलू रेत ला। एन तू पूठ रो बूटे बिछाई। हैं, के तू बिछाई दीजे पाड़ जे वो रमण लाग जी। एन चारूं पाये जो पूठ रो देख्यो दूध ला काचो। एन मिश्री घोळ, एन रख दीजे के। हैं, के तू रख दे जो वो तो पी ली, एन वो धूड़ा में लुटी। एन पूठ रा अंतरा छिड़काव दे दीजे, फूल बरसाई दीजे। जको थू तो अब तो आपरे वो गेली ज। एन वो भूखो है जण डसी जरूर। एन खत्म है जे नी, तो शमशान में ले जावे नी, तो हुणनी हेंगां री, करनी मन री, तू किन्ने मती ज्ञान देजे। तू लार रवाने ए। एन थारो धणी रो सासा नीरे नी, उण टेम एक कुलड़ियो राखजे खने। हैं, के सासा नीरते बिन में ढक दे। बी में सासा रेजी। एन मैं अपने आप ही थारे जिंदो धणी ने कर। नीमड़ी माता न बा केवे तीज माता बू। केवे न बा लड़की जको होशियार ही, पढ़ी लिखी। राजा री कंवरी ने कम क्यूं? तो बा आपरे गिणन गांठ दे। बुद्धिवान ही, रिम झिम करती जाती। हमें हाऊ रो जीव डागले छेड़ो। एन होराजी रो जीव डागले छेड़ो। एन बू चिंता करे तो बेईज। के दिन उगे जण ठा पड़े बेटो जिंदो है कां तो मरियोड़ो है। तो बू बा तो आपरे थोड़ो कोपो पड़ियो एन बेकलू धूड़ ला एन बिछाई दी। एन प्याला भर दूध रा, घरे धीणा धापा तो घणा ही हा। बा तो रख एन फूल हूल ला बागां रे मांय रखा बू नाख दिया। बिछाई दिया। एन दूध रा प्याला रखन बा तो आपरे निंगे राखे। के कणा सरप देवता आवे न कणा आपरा पति ने डसे। बा तो हुवे है कोनी। एन बिण लड़का ने जो ठा ही के भाई मारी लुगाई आई नी, मारी तो मौत है। मारा तीन भाई तो जाता रिया। एन हमें मारी मौत। वो लड़को यूं चिंता करड़ो न हुतो। बू सरप देवता आया। सरप देवता आवे न बा लड़की देखे। बे तो आपरे दूध पिए न, हाँ, धूड़ में लुटे न करे न रमे। तो बिण लड़की ने ठा है के भाई सराप लगड़ो एक डसियो। आपां क्यों जगावां, छो हुतो कंवर। वो तो आप थोड़ी करीन कोई घणी करी डसे। मरण लागा न के एकदम बा तो ढक दे दियो कुलड़ी रे माथे। ढक दियो। एन हमें बू दिन उगो न बे माँ न बाप कियो हाल उठिया कोनी। बाप देखे न बेटो तो जातो। माँ लटिया तोड़े, बाप लटिया तोड़े, माथा फोड़े, बू डाडे तो वे ही। तो बे मानखो जितो कितो है गांव रो भेळो हेगो शहर रो बू। तो बे हगळा आवे न देखे बिन बाहर सज धजीड़ी पूठ री। बा तो रोवे ही कोनी। बिने ना दीड़ तीज माता रे के बेटा रोजे मती। थारो अमर सवाग है। छो हगळा केवे जकां ने तू हुण है। तो हेंग लुगाई आवे न के रे आ केड़ी राणी। आ परणीज न आई जद टाबर ही, हमें तो आ मोटियार है नी। इनो धणी तो मरियोड़ो हुतो न आ तो रंगी चंगी पूठ री फिरे। आ तो आपां रो किनो ज्ञान दे कोई। आ तो भोली है के। कोई की केवे, कोई की केवे तो बा तो किनी नी हुणे बू। एक नी नी हुणे। यूं करता करता बू हमें बिने हलाओ चलाओ कर, एन कंवर ने ले जाओ शमशान में। तो बा राणी लार लार बी रे। तो जिता किता बोलिया बू राजा महाराजा के भाई मारे तो औरत है कोनी। उठे हालणो रिवाज। रिवाज कोनी है। थू कठे शमशान में हाले? हाले, हाले। तो बा तो किणी हुंकारो दे कोनी। तो वो राजा रजवाड़ा रो थाने ठा ईज है, कम माया ही कोनी। कोनी। बे ओवड़ो देवण वाळा हा कोनी। कोनी। कियो आपां रे काई करणो, पाछी बू ई आई के। हाँ, हालती। हालण दो हाले तो के। हाँ। बाप रे, कुलड़ी लीड़ी हाथ रे मायने। हाँ। एन लारे लारे बेवे, एन लुगायां बातां करे सगळी। ओहो, एन हजार बात बणावे रे, आ कोई गेली है, का भेळी बाळी, का करी काई के। करी। आ लारे लारे क्यों जावे? बा यूं चिंता करती बेवे लारे, हे भगवान, हे तीज माता, हे नीमड़ी माता, अमर सवाग राखजे। एन अठे सत नी राख्यो नी, तो मैं तो भेळी बळ कूदन भेळी बळ जाऊंला न किणी हारे नी रूंला। बा मन में यूं करे। जावे न बू शमशान ने मायने हमें बे तो हुवाण दिया कंवर सा ने। बे तैयारियां करे लकड़ा हकड़ा री। करे न बा हाथ जोड़ न ऊभी हूँ, बे हेंग मानखो देखे के आ कोई भोळी है, कोई गेली है, का करे काई। हाथ जोड़े न के, ए तीज माता, हमें थे कित्ती देर है के? ए तीज माता, नीमड़ी माता, हमें बचाओ तो आ भेळा है। नी जण हमार चिता ने लगाय तुळी बताई दी, पछे म्हारे कीं हारे आळी बात कोनी। हमें तूठो जण तो आ भेळा है। नी जण मैं तो कीं काम री हूँ कोई। मैं तो भेळी बाळूं। एन ओ थाने दोष लागेला। एन बू एकदम कंवर हुतो ही जो। तीज माता जको बीने ईज दीसी, लड़की ने ईज, दूजा ने किणी दीसे कोनी। बा आन अमी रो कूंपो नाक्यो न वो बेटो कर खेंकरो न बैठो ही। राजा साहब रे लड़को बैठो हियो। एने लोग हगळो देखे। बीने पूछे बेटा री बहू ने के तू काई करियो? लड़का ने जिंदो कर दियो। एने बू होरा दौड़िया न हमें बीने पगां पड़े, ए बेटा तू छोटी है, म्हारे वास्ते आज मोटी। बा कियो पिताजी म्हारे पगां मती पड़ो। तीज माता रो पग पकड़ो के। तीज माता, नीमड़ी माता, ए थारे बेटा ने जिंदो करियो। तो बू हेंग लोग उठे भेळो हुयोड़ो देखे बीं लड़की रे हामी। कियो रे बेटा री बहू हवे तो आड़ी आवे। एन इत्तो तीज माता रो के परचो, एन इत्तो नीमड़ी रो परचो। तो बू बे जित्तो कित्तो मानखो हो जको हगळो ही उठे हुणन लाग। कियो रे आज आपां ई तीज सब करो के बेन बेटियां, बहू बुआरी न हगळी दुनिया, ओ हलीलो। उठूं हालियो हलीलो बू, जण काई कियो के जको तीज करो नी, तो यूं सही देखणी चाहिजे। पूरो ध्यान राखणो चाहिजे के भाई नीमड़ी रो पत्तो ही नी जळणो चाहिजे, एक पाड़ दियो मेलणो चाहिजे, जित्ती कित्ती बा सामग्री देखां तो बा एक पाड़ थाळी में रखणी चाहिजे। कदी गलती करनी नहीं। जे गलती करे नी तो नीमड़ी सराप दे देवे, तीज माता सराप दे देवे। तो बीं राजा राणी ने बो इत्तो सराप लागो न बेटा री बहू आई इत्ती सतवंती बू, जको बा पाछो बेटा ने जिंदो कराई तीज माता कनूं। जण हाथ जोड़े, हे तीज माता, मने तूठी जड़ी सकल ने तूठजो, म्हारी हऊ ने रूठी जड़ी किणी मती रूठजो, अन धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो तीज माता, अमर सवाग सबां रा राखजो। हगळी दर्शक हुणे जिणा सबां रा अमर सवाग राखजो और अन धन रा भंडार भरजो। तो अठे बू म्हारी बात पूरी हुई।